चिल्लावत हस? हाँ, देख कइसे दे पूरा फोड़े हे तिला। हटा ना का तोर गोड़ ला, देख हे पूरा। देख दीदी, मैं बतात हंव, मैं हा आज का दिन हे ना, मैं आए हंव, मैं ठेला ठेसे बर आए हंव ना, ओती ले चिल्ला दिस हे। साल के पहिली तिहार हे, तेमा दार चाउर तोर घर नइ हे, तइसे सिरा गे। अच्छा, मोर एक कटोरी दार चाउर दे दूं ना, त मोर घर के कुछु नइ सिरा जाय, जाने? तोर डउका खुद एक्सप्रेस कस भागिस हे भाई, भारी कहा था। पूरा भगली भगला, उता का देखत हस? जा दाई अपन एना धर के। हम तो जाबो, तेकर पूजा करबो। चल दे, हम अपन आईना ला बने धो लेथन ना, पूजा करबो। ए मन ह का जानी, भारी मोला सिखावत हे, बने चकचक ले धोवाही, तभे पूजा कर, तभे मैं बने दिखा कइसे। चल दे, एतिक बुता होइस, इमन ला धोए बर कहे रहिसे बाबू, धोए धन नइ हे। एक तो ए देवर रोज अब्बड़ टाइम म उठथे, आज उठे धन नइ उठे। चप्पल मन ला घलक तिरियाए नइ भई मन ह एकदम। ए वो राम प्यारी, राम प्यारी, एती आ तो। नहा धो डरेस, नइ धो डरेस तें? मैं हाथ नहा खो डरे हंव, तो अभी नइ उठे एक झन। वो नइ उठे हो? कहाँ उठे हे भाई? वो हाथ दे देख, अब बाबू मोला चिल्लाही, तुमन कुछु काहे ला करे नइ हो, मोला चिल्लाही। हरेली के तिहार में बिहनिया ले उठ के सबे चीज ला करना चाहिए। उठावा तो उठबेच नइ कर, तो मैं का करंव? जा उठा भाई, हम गारी खाबो कर चक्कर में। चप्पल मन ला तिरिया के रखे कर तो, नवा नवा चप्पल ला अंदर में रखे कर ना। 10-10 ठन चप्पल ला हेर के रखे हस। जा उठा। बाबू फेर हमला चिल्लाथे, "कनी काम के नइ हे भाई, रोज रोज टाइम में उठथे, समझ आथे, छत्तीसगढ़ के वा पहिली तिहार हे, बढ़िया उठतिस जल्दी, मांज धो डरतिस कहीं कुछ उछ नहीं।" मैं ओती बुता करत हंव, त ओती उठा के रख, धोवा मंजा के रख, अउ दुकान ले गुड़ मंगवा लेबे, ठीक, चीला बनाए बर, ठीक हे। अरे, ला कै पइत ले उठांव? तोर चक्कर मोला बिच्चन दीदी चिल्ला गिस हे। उठ ना जी, उठ का ना तो मार सुते हे, एकदम मन के उठ ना। आवो। का वो, वो करत हस? आज तिहार नइ जानस का? हरेली तिहार हे तेला। अरे तो तिहार हे कइसे? हर साल तो आथे तिहार ह। हर साल आथे त कइसे? पूजा पाठ करे नइ लगय? ओकर का कहिथे, टंगिया, रापा, जेन भी सब सामान निकाले बर कहा, समझ जाओ, सुते हे मन के। जानत हंव। जानत हंव, जानत हंव त कइसे? सुते रहिबे? बाबू हवो? बाबू ह खेत डहन गे हे बा। खेत डहन गे हे? तिहार बार के हो? हाँ, त कइसे? तभे तोला कहिन का निकाल के रख देबे कहिके। त सामान मन निकाले हस? सामान मन मैं काबर निकाल? तैं निकालबे, जरा सुते हस। मैं हागिन नइ बार हंव। ले जात हंव। ले जात हंव का त उठ। सुबे सुबे ले कहाँ चल दे हेवय? तिहार बहार के दिन हेवय, बाबू रहय त सुबे ले उठ के सब जगह खीला ठोके चल देवे ला, कुछु चीज के ध्यान नइ हे, बस किंदरना हेवय, घर के काम बुता पड़े रहय, पड़े रहय, कुछ नइ करना हेवय। बस बाबू रहय त सिखावय, लेगय अपन संग म, चल रे बेटा सीख जाबे, त ओती ले ओती जावय, कुछु चीज ला सीखे बर नइ हेवय। ये दे, एला मैं ह धोए ल कहे हंव, काली के चेताए हंव, तभो नइ धोए हे। ए आजकल के लइका मन का, का करथे, का धरथे, भगवान जाने। फगवा। काय बाबू? एला कइसे नइ धोए हव एला? हैं, नइ जानत हस, तिहार बार के दिन एला का धोबे गा, रोज रोज के? वाह, धोथे बेटा, आज एखर पूजा होही रे, आज तिहार हे त नइ धोबे एला। आज धोहा त फेर कल गंदा हो जही, खेत ले जाबो त। त तिहार के दिन एला बढ़िया धो धा के पूजा उजा करथे, तिहार मनाथे बढ़िया। ऐसे चेताए हंव तुमन ला काली के, तभो कुछ दे, मैं ओती नांगर बइला सब ला धो धा के तैयार कर रहे हंव, तुम ए दू ठो कुदरी रापा धोए नइ हव तुमन ह। ले धोवत हंव, ले चल ले। धोवत हंव। जा जल्दी धोबे, अउ बहू मन ला चेताबे, तैयारी करही। हाँ। अभी तुमन करे नइ हव। ले जात हंव गा, सुन, अउ बाबू एला धोबे त का होथे गा? अरे, हमन किसान मन ना, हाँ। सब खेती किसानी ल करे रहिथन, त इही औजार मन से हमन ह खेती किसानी करथन गा। हाँ। त एखरे सेती एला एक दिना त्योहार मनाए जाथे। एखर सेती लइका मन ह ना गेड़ी घलक रेंगथे। गेड़ी रेंगथे गा? हाँ। त मोर बर काबर नइ बनात गा? वाह, त कहाँ गेड़ी रेंगे एक बार हो गे हस रे? त महूं रेंगे रहितेंव गो। अरे, त शादीशुदा हो गे हे बाबू, त लोग लइका वाला हो गे हस। पहिली कइसे रेंगत रहे, छोटे छोटे रेंगत रहे ना बेटा। जा एला बढ़िया ना, धो धा के ना, एला इही सो नानबे, अउ बहू ल चेताबे, एमेर मुरुम नान देही, मुरुम ऊपर रखही। हाँ, हाँ। हैं? अब बढ़िया पूजा पचिष्ठ करबो, हाँ, तहन तिहार मनाबो रे, बढ़िया पूड़ी भजिया खाबे तहन। हाँ, हाँ। हाँ, बहू ल चेता दे हंव काली के। हाँ, ले, ठीक हे, पता हाँ। बनाए हे कि तैयारी उयारी करे हे कि नहीं। त नहा वहा के आ गेस गा? हाँ बेटा, मैं नहा के आ गे हंव रे। हाँ, त सुन ना गा, निरमा उरमा देतेच कहत रहेंव गा। चुप बे, निरमा म धोही एला। अरे त अरे निरमा म नइ धोय बेटा, एला गा, एला ना पानी म धो के नेंग करथे। ऐसे। हाँ, निरमा साबुन म नइ धोय जाय। कहाँ गए रहे? अरे वो पारा कते गए रहे घूमे। ओ पारा तोर का करे गए रहे त तैं? हैं? का करे गए रहे ओ पारा? अरे संगी मन तिर गए रहे, बुलाए रिहिसे मोला। अउ तोला पता नहीं हे, सुबह सुबह जाके सब घर म तिहार बार के दिन म खीला ल ठोकथे, त तोला ओतका के ध्यान नहीं हे, हैं? अब जाहाँ तो बाद में, अभी थोड़ा सा। 12 बजे। अरे जाहाँ तो, तैं एकदम खाव ले करथस यार, एकदम तो मोर ऊपर। का खाव ले करथस? बने कहा था तेला करे बर नहीं हे। बाबू रहे त सब लोग कर लेत रहिसे सुबह। बाबू ह ना कर लेत रहिसे, लेकिन महूँ कर लेथंव, लेकिन अभी मैं थोड़ा संगी मन तीर गे, एखर कारण नहीं गे रहेंव। अबे जाहूँ थोड़ा टाइम म। अउ तैं सुन, जा चाय बनाबे मोर बर। हाँ, चाय बना देथंव, नाश्ता तको बना देथंव। अउ तहाँ खाना वाना खा लेबे, उहू ल बनाहूँ तहाँ। तहाँ मस्त जाबे आराम से। ठीक कहिथस, आराम से जाहूँ मैं। हाँ, ठीक कहिथस। अरे यार, तहूँ जानथस ना, मैं बाद में कर दूँ। हाँ, मार एकदम सोच काम ला करत मोहल्ला मन देखत होही कि आही, तिहार बार के दिन ए, ठोक के जाही कहिके, त तैं अपन ओती मस्ती म हवस। अरे, तो मैं धीरे से जाहूँ ना जी, पानी बादर के धीरे धीरे से जाहूँ, एकदम खांच खांव करत रहिथस जना मन, एकदम से कुछू नहीं करत रहिथस, लाली की। अब भले जाबे कि नहीं, तेन ला बता। अरे, जाहाँ गा, जाहाँ, जा मोर सामान। अभीचे जा कहिथस त कइसे डौकी हस, माँ कसम तहूँ एकदम हंकरहा कहिथस। वे कि नहीं तहाँ? अरे, जाहाँ तो एकदम खांव खांव कर, जा लेके आबे हथौड़ी कम। हाँ, का? मैं बोरी दे हाँ, अउ बने चाउर दार अलग अलग करके लेके आबे, बड़े बोरी देत हंव। सब ला दिही तेन ला बने धर के लाबे। अरे हाँ, जा त हथौड़ी मन ला लेके आ भैया। मार चेचर केचर तोर दुन मन के सुबह सुबह ले एती आन हो। अउ सुन ना, हथौड़ी ह तो नहीं हे, ओ लेगे रिहिसे फगुआ ह, तेन ह नहीं ला के देहे हे। त मैं कामा जाहूँ, बता तो, हैं? कामा जाबे? लेके आ भैया, मैं नहीं जानों, लेके आ मान के। दे हा, ए दे हा, ए दे ला ले। का चीज हे? ए दे हा। दादा, एका तो मैं अलगा डरे हंव, तइसना लगत हे, अतना देखल में सुखड़ा आदमी एक अलगा डरे हंव, आय। कइसे नहीं अलगा डरबे? दादा, एक बइठे बइठे रोज के खा सकते हैं ना। अतना देख ले गरू हेवा, त कइसे त डौकी हे, तो माँ कसम हे, तोर सुखड़ा आदमी के त अतना गरू के दे, जा छोटे के लेके आबे। जा, त वो फगुआ करा मांग लेबे अउ जा, ये धर खीला ला। त एमा मैं ये अलगाच नहीं सकते वो। फेर वही चोच बात में, भैया ला छोड़ दे, जा फगुआ करा ले लेबे। तोर मया में अतेक सुखा गंव, अतेक मोटा के दे दी चूटा, अलगाच नहीं सकत। लाना वो। कइसे चिल्ला हे? छोटे के लेके भाई गरू माँ कसम, अलगत नहीं। फगुआ हा ले गए हे, ओकर करा मांग ले। फगुआ घर जाऊं अब? हाँ। एक धरे धरे, गरू का। कइसे लेके जाथे त लेहे नहीं आ सके हैं? देख खीला के दे दादा, ए, खीला ला, अब जा चुपचाप। कुछु जा कहिबे त जांगरेच नहीं चलाय तो। अउ चाउर दार दिही तेला बेच के दारू झन पीबे, बोरी ल देहे हे ना, तेमा मस्त सब ले भर के लेके आबे। तो कइसने लगथे मैं दारू वारू पी हूँ, तो इसना हुआ है? जानते हैं। ठीक है, कचर कचर करथे। बेच के पीबे। हाँ? अरे, दारू झन पीबे। अरे नहीं पियो, जाओ मैं। जा। जाओ। जा। बस। अब जानता। Love you. मोरे चल जल्दी जल्दी धो देथंव। गाड़ी ल धो दंव अपन। चले धोवा गे। ये दोनों चीज तो ज्यादा मोर काम आथे, ये मन ला ज्यादा इस्तेमाल करथंव मैं ह। कुछ धोवा चाहे मत धोवा, ये मन ला ज्यादा धोवा जाथा, बरस मार मार के धोहूँ। आईना ह तो मोर बहुत काम आथे, मैं देख देख के मैं मुड़ कान करथंव, लिपस्टिक लगाथंव, अब बरस मारथंव सीधा। एका करके धोहा। वो अच्छा छो। तोला का हे? पूजा नहीं करबो? पगला के हचकाते हैं। आईना ल कोई धोथे? त कतका काम आथे, ये ते का जानबे? पूरा पगली हे। हमेशा मोर साथ देथे, मैं रात दिन एला देखथंव अइसे। नहीं धोए वो आईना ला। त पूजा नहीं कर हम। पोछे भर के, हाँ। त ओकरे पूजा करही। त कइसे? ओकर नहीं करे वो, इकर करथे सामान। इखर करथे। नहीं त 12 महीना में एक घाव तिहार आथे, त ओखर भर से पूजा करबे, एखर ला। ओकर का एखर तो एक दिन नहीं होता, महू कर एखर की पूजा। पूरा जोजवी छवय। जोजवी छवय। बाबू ह कहिस, जतका चीज ह काम के हे, ततका धोवा के कहिस कि नहीं? अउ काम के हरय कि नहीं? मैं आईना देखथंव कि नहीं देखंव, मुंह कान गोठा देखथंव कि नहीं, कतका सुंदर दिखथे चकचक ले। ये काम के हे? मस्त गोरी गोरी कुछ काम के नहीं हे। ए हरे वो, ए ह सामान ए हरे, हरे, ते काम नहीं आवे का? वो नहीं आवे, वो का काम आथे? आईना भर देखथे। आईना भर देख त काम तो आथे ना। नहीं आवे। त धो कि बाबू सब ले त मैं धोहा, अउ मोर मोबाइल ओल धोहूं कतका, मोर मोबाइल तो झन कुछ रील बनाए काम आथे। मोबाइल सुबाइल मत धो। ए काम नहीं आवे। अतका मेहनत करके ले हंव मोबाइल ला, कमा कमा के, ते मोबाइल ला धोवा किथस। हाँ, त उहू काम आथे, ओकरो पूजा करबो। पूरा बिगड़ जही वो। फोन लगाथे अपन बाबू करन, अहू ला धो, रुक। दे एती मोबाइल ला, लेड़वी नहीं तो मोबाइल ला धोवत हे, मोबाइल ला कोई धोथे? त कैसे? वो काम के इस्तेमाल करत हंव ओला मैं ह, फोन लगाथंव अपन दाई बाबू करन, जाने? फोन लगाथंव, सब बंद हो जही। सब बंद हो जही करत हस। ए, देख ना, धोआ गे भौजी, ए, धोआ गे, धोआ गे। धोआ गे करत हस। धोआ गे। मैं बने धोवत हंव, तेला धोवा नहीं देत हस। देख ना, अरे मैं धोवत हंव, मोबाइल ला ना। बाबू हा तो कहिस हे, सब चीज अतना तुमन इस्तेमाल करत हव। पूरा चोचली हे। ए हा भाई हरय, एला धोए जाथे, एकर पूजा पाठ करबे, एकर पूजा पाठ। त बाबू ऐसे कहिस हे, जतना काम के हरय, ततका धोवा हे किहिस हे। त उहू काम के मोबाइल हे, दर्पण ओ काम के देखथन। ए दे, उहू ल धोवत हे, आय ना। एकर माय में नहीं लगों दादा, पूरा जक लेड़ही। पूरा लेड़ही हे। ए बेरा जाओ। वो धोआ गे भौजी। गाय गरू मन ला खवाए बर लोई से बना देबे, अउ चीला उला ला ना, गुड़ लेके आए हस दुकान ले। हाँ। बनाए बर एकर पूजा पाठ करे बर जा। हाँ। पूरा भगली भगला, अउ तैं का देखत हस? जा दाई अपन आईना धर के। हम तो जाबो, तेकर पूजा करबो। चल दे, हम अपन आईना ला बने धो लेथन ना, पूजा करबो। ए मन ह का जानी, भारी मोला सिखावत हे, बने चकचक ले धोवाही, तभे पूजा कर, तभे मैं बने दिखहूं कइसे। अई घर में जाना हे। अरे दा, ये तो पूरा लोहे लोहा के दरवाजा लगे हे यार, एक कति ठोंका मैं, हैं, खीला ला। तभे मोर मंटोरा हन एक दिए हे का गा। रुक तो। ए मेर कति ला ठेसे समझे नहीं आथे यार। बराबर सेंटर में हे। त एक नाप के अपन एक, ए मेर दू। अइच मेर ठेकसियों, अइच मेर। सेंटर में काहे के, पहली काहे के मैं बढ़ाई रहेंव गा। अइच मेर ठेकसियों पूरा नाप के अउ। इतना लोहा लोहा के दरवाजा हे। अब कइसे करों? आवा, आवा, कोई हवा? चल वो, चला जल्दी। जान ना वो लेड़वी, जल्दी कर। हाँ, कुछ भी मत के कर। मैं का कुछ भी कहा था? जावत हाँ। मोरे पर एकदम हे करे धली। खवा। खवा करत हच। ओ, इसने नहीं खवाबो। अरे, खवाथे। त कइसे खवाथे? ऐसे हाथ में धर के खवाथे, ऐसे। ऐसे खवाथे का? वो देख, वो देख, वो देख, खा दी। हाँ, त खवा। ये खवा। मैं नहीं खवा। ले ना वो। मैं ऐसे खवात हूँ। नहीं वो, ये खा रही छे, हाँ, ओती बर खवाबो, ओती। नहीं, ओती। एती, हाँ, एती। एला नहीं खवाबो, ना, चुप ला। ये नहीं खवाबो। हाँ, ना, ना, ये खाही। वो देख, वो देख। हाँ, ओला खवा, ओला। खवान तो दे। वो दे। ले ले। मुंह मा उतरथे। हाँ, त मैं जानथंव भारी, आज तक ले अतका बार हमन नहीं जानन अपन जनम में। खाही थारी ला। तुहर डहन आने आने नियम होथे, कोन जानत हवय? लेड़ही हस त निच्चट। तैं ना, जबर के मत कर, हमर मइके में अइसने नहीं हो जाने। कइसे नहीं होही? कइसे नहीं होही का त चल। हाथ में खवाल छोड़ के तिहार बार में घलक झगड़ा लड़ी करत रही। हाँ, करत रही था। काच करबे, ठेसेच ल पड़ही मोला, मंटोरा मोके भेज दिए हे, मैं नहीं तो घर में चुप्पे सुते रहितेंव यार मैं ह। मार हू काम का करे ल बोलत हे, ओती देखबे त सबके घर में लोहा लोहा के दरवाजा कति ठेसा हे, ओते बड़का एक दे दिए हे। लेकिन ठीक करिस मंटोरा दिस त। हव, अब एक ठेसेच ल पड़ही। रोटी बना खवाई, पूजा हो नहीं हो, भारी खात हस। चल चुपचाप। ए मैं ठोकी। ए हाँ, हाँ, रे, रे। अरे। ते कइसे ठोकत हस का हमर घर ला? हैं? ते काबर ठोकत हस? लोहार नोहंव मैं हा। त लोहार त कइसे? त खीला नहीं ठेसे। दुआरी ला फोड़बे। मैं दुआरी दादा पूरा फोड़े बर आए हस। हथौड़ी धर के आ पड़े तो नहीं। तो इसने तुम्हार घर हेवा देख ले, इसने तुम्हार देख ले। फोड़े बर आए हस। मोर गलती त पूरा फोड़ी देते हूँ। देख ना, इसने लोहा लोहा दरवाजा लगाथे। आज के दिन म लोहार मन ना खीला ठेसे आथे। अतका गरू, ए त हमर घर होता जी। हाँ, मोर बस चला तो दारी दे हम। उठबेच नहीं करत हे। त काबर आहस गा, तोर कोन बुलाइस हे? हाँ, कोन बुलाइस तोला? अरे मैं लोहार हूँ नहीं पोल, तुमन कइसे गोठियाथा? मैं खीला ठेसे नहीं आऊँ, हर के घर में त खीला ठेसे लाबे। अत्ते बार बुलडोजर म ठोकबे, हमर घर के का हालत हे? दद्दा, अतका मस्त हमर घर लेंटर वाला। ते फोड़े बर आहे जी, देखत हस? ओतना मस्त त लोहा के दरवाजा काहे लगा हे? थोड़ा सा काबर नहीं लगा होता? तो नहीं ठोकवाना है ना? नहीं ठोकवाना है। देखा ना, देख तो जी, हमर पूरा घर हटा गा तोर गोला, पूरा देख दे जा, पूरा चेराक गे हे। बता, काबर आज गा एकदम घर उला तोड़ डरबे का? अरे तो अब आहो नहीं का, खीला ठेसे बर, हाँ, तुका नहीं ठेसवाना है का? तुका नहीं ठेसवाना है, बतावा। चल, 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 निकल। नहीं ठेसवाना है। अभी निकल, मोर दार चाय ले जावा। का दार चाय? खीला ठेसे हो तेखर जी। खीला ठेसे हस? खीला ठेसे हस? हाँ, वो दाल चावल लेके आ जावा। ठेसे कि ओती ला ठेसत रही, ले बता। देख, मैं ठेसत रहें, लेकिन तुमन मोका चिल्लाए तो एती एती होइस। हाँ। हमन निपोर नहीं जान, चल, चल, अभी निकल, तुरंत गेट आउट। दाल चावल लेके आ। कैसे बात करथा यार? खीला ठेसे आए हूँ, आज के दिन खीला नहीं ठेसूँ मैं हूँ। खीला ठेसे ला आए हस, का खीला ठेसे ला आए हस? हमला खुद पता नहीं है, हमर घर ला पूरा तोड़ डरे छे मने। अब ओतना होबेच करी ना। खर्चा पानी दे दे बस। मोर ती खर्चा पानी, लोहार तो तुमन खर्चा पानी मांगथा यार। तो काबर फोड़े ता? मैं जानबूझ के फोड़े हूँ, कैसे चिल्लाथे, कैसे डौकी तोर यार चिल्लाथे, कैसे चिल्लाथे? हैं? काबर ए मेला फोड़े ते हले बता। देखा कतका उठत, हाँ। उठत घलक नहीं। नहीं उठे बाबू रे, लोहार के। हाँ, लोहार के, तबे तो हमर घर के सीढ़िया पूरा तोड़ डरे हवच। त मैं का करना, टूट गे त मोर बात चलती त पूरा घरे को डाल दे। अरे, बात हाँ। तोर बाई ह मोका टोकिस हे त देखे तो हवच। कहीं में ठेसबे, काबर ठेसेच? काबर? कैसे गोठियाथे यार? हाँ? काय भी तो साला कतका दिन होगे चिल्लावत हस? हाँ, देख कैसे ये पूरा फोड़े हे तीरा। हटा ना का तोर गोया, देख हे पूरा। देख, दीदी, मैं बतात हूँ। मैं हाँ, आज का दिन हे ना, मैं आए हूँ, मैं खीला ठेसे बर, अवे हे ना, ओती ले चिल्ला दिसे तो मैं बिसर गया हूँ, कइसे करबे अब? भैया, महू, मैं सुना तो ई मन अपने अपन होत के क्यों जाने? चल हटा मेरा, लड़की हो, एक कनी कुछ दिमाग नहीं, भगा मेरा, जाओ तुम्हारा, पूजा तैयारी करा। चल। ले भैया, तेरा ठोक मैं लेके हाँ, दे मोर हथौड़ी, दे रे हथौड़ी। ले तो था ना, मैं था ना। कुछ, कुछ, मोका ठीक। ए दादा। ए ले, ये दादा, ये कैसे करथस तैं हा लोहार? हैं? ये हा काय दादा? नान चल लानथे इंसान हथौड़ी, तैं कतका बड़े बुलडोजर नहीं दीदी, देख लोहे लोहा का पूरा दरवाजा लगे हे दीदी, अब तैं देखत हस, ओमे ठेसत हूँ मैं हवा। देख दादा। नहीं टूटा है। ले धरे ले, दार चाउर जा। हाँ। आलू देना। काय दा? आलू। वाह, सदा दिन हम अतके ला देवत आए ना, आलू दे कहिथस। ना दादा, ऐसा नहीं हो, आलू का दे मनी जाने, मिर्ची दिए अच्छा ना, अउ लाल मिर्ची कती हवय? हरा मिर्ची देह नहीं दिखत? ना, लाल मिर्ची चाहिए मोका, ओमा उसने परंपरा हवय। ए, मार तू अब लाल मिर्ची लेके आइन, ओमा आलू नहीं है ना, भाटोच नहीं है ना, कुछ रमकेरिया भी नहीं हवय। नहीं त कहिबे, त एक झोला साग भाजी भर के दे देथंव। हाँ, अब ठीक कहिथस, ओका मोका लाके दे, अइसना के नहीं लो दादा मैं, अइसना मोर परंपरा हे, त हो जाए। देख लोहार, दिमाग ला खराब मत कर, जाने बिहनिया ले तो मोरे घर के आदमी मन इतना दिमाग ला खराब करके रखे रहता, जाए मेरा नहीं। कैसे है इतना? अउ झोला उला लेके आस कि नहीं लेके आस गए, मतलब खाली करे मैं रखे हूँ, वो मैं रखे हूँ बोरी का। हाँ, तो जा ले। लेकिन ये आलू दे। कैसे अजीब ढीठ आदमी है भाई। मोर मंटोरा बोले हे कि आलू दिही तभे लेके आबे। एक बात बता, तोर मंटोरा बोले तुहर घर में खाए पिए के नहीं है का? अतके ला देथे, सबो दिन हम देवत आवत हन। परंपरा है ना दीदी, त नहीं जानत ना। ला भैया, मैं नहीं जाना, मैं तोर से बहस हो नहीं करा मैं, हाँ। तोर से बहस करे के तो महू ला कोई शौक नहीं, समझ गए? अरे अब अब ये का लेके आते? अतेक बार मारा परंपरा के बात करत हस, ये का लेके आस? नानचुन वाला नहीं लेके आते? नानचुन वाला? जे मिली तेने लेके आऊं, घरों का देखे हाँ, तो जेन मिली तेला धर के ले। मोर बस चले तो पूरा घरों को उतार देते हूँ, हाँ। काय के है? कुछू नहीं कहे मैं। हाँ, तो जाए ला खाली करके लेके आ हमर सुपा अउ कटोरी ला, अउ तोर देला ले। मैं लेके जा, उठा दे। का समझेस ते मोला? ले तो, उठा। नहीं ते का समझेस मोला? नहीं उठा सकी कहिथस का? बजरंग बली हवय, उठा ले। हवय अउ रही। नहीं उठा सका। हाँ। अरे माँ, हाय रे। नहीं उठा सके कहिथस का? धर। अउ एला धर अपन अउ निकाल ले मेरा ले। अब महूँ आलू बिना नहीं जावहूँ, हाँ। जाथस कि नहीं? ले, मैं बुला राम प्यारी ला। मैं जात हूँ, जात हूँ, ले। जा। अउ खाली करके लेके आ। हाँ, हाँ, लेके आत हूँ मैं। कचर्रा, कचर्रा, जेती देखबे तेती कचर्रा, भगवान। ओ रउतइन टूरी बीच दगा म डारे, ओ रउतइन टूरी बीच दगा म डारे, अरे दही ले ले कहिके, फेर मही ले ले। मोर डउका आए रिहिस एकर घर, काही नहीं दिस, अइसने खेदार दिस। एकरे घर जात हूँ मांगहा के। अब वो राम प्यारी, वो राम प्यारी, कति हस वो? फेर कोन आगे रे, कहाँ को चिल्लाथे? काय वो ठेठवारी नहीं तो आले भोरो भोर चिल्लावत हस। कैसे हो? काय कैसे हो? कैसे हो, काय करत हस? कैसे मोर घर वाला आए रिहिस त ओला दाल चावल नहीं दे हस, वो नीम पत्तल खोज के गिस त। नीम पत्तल खोज के गिस त? यहाँ काय हमर घर में कचरा बगरा गे पूरा। आदि नीम पत्तल खोज के गिस त, लते कचरा कहत हस ओ? त खोज गिस त मैं कैसे कराओ? कैसे करा? दाल चावल ला घलो नहीं दे हस, अइसने हाँ, त मैं ओकर पीछू पीछू भागत रहा नहीं, ओकर ट्रेन छूटा तैसे त गिस हे बस तरमीर तरमीर मार। त का ओकर पीछू पीछू भागते रहो दे बर। त पीछू पीछू नहीं भागते त रोकवाते त रुकतिस नहीं हो। हाँ, त वो नहीं रुकी त मैं का करूँ, बहुत नाने बर खुसर गे रहे घर में। त एक ठन कहितेस रुक लात हो कि त नहीं रुकतिस। तो डउका खुद ना हड़बीड़ हड़बीड़ गिस, मोला जबरन के मत कि मोर दुआरी मारे मुझ सुनाथस। साल के पहली तिहार हे, तेमा दाल चाउर तोर घर नहीं हे, त कइसे सिरा गे। अच्छा, मोर एक कटोरी दाल चावल दे दूं ना, त मोर घर के कुछु नइ सिरा जाय, जाने? तोर डउका खुद एक्सप्रेस कस भागिस हे भारी, कहा त राम आन के देवत हंव भारी। ला जल्दी महूं जाहां। ए ले ले, पूरा कचरा धर के गिंजरत हवय। कचरा मत कही। कामा धरबे ओ, झोला उला धरे हस? देन तहन मैं लान दे दहां। सुपा ला? ता? काबर देहां? त डार ना वो, मैं लान के दे दहां। ले भाई के सुपा म लेग जा, जा। अउ लान के देबे। तहां लान के नहीं धर के लेग जा। हूं करत हस। फेर ये आईना धर के आ गिस। तार वो गारी खाबे कता है। का गारी खात हंव? त एला काबर लेके हस ओ? त पूजा नइ करबो? एखर पूजा करबे। त ओ बाबू कहिस, जेखर जेखर काम आथे, तेन तेन। पूजा ना, अपन कुरिया म घुसर के अकेल्ला करबे, सब चीज दे देबो तो थाली सजा के। चल चुपचाप कर। चुपचाप कर, तार दी काहे पूजा करन नइ दे कई मन। ले भाई, एकदम घूम के ना जस के। अउ सुन तो वो। पहिली ले मोला चीला ले एक ठक ला दे दे रहिते त का होतिस? हाँ, चीला ल खाबे। हाँ, भूख लागत रहिस तेन ह। तो शरम नइ आवे, दीदी मन बइठे हे, रंग रंग के गोठियात, खाए पिए के ला पूजा ह नइ होही। कतकी जड़ बाती करे तू? कतकी बार बने त करे हंव, तहीं त अइसे अइसे करत हस। मैं का अइसे अइसे करत हंव? नानचिक जितकी जड़ बाती रखे हंव। त मारथस काबर, त नइ जलत का? जला नइ सकत, तेकरे सेती हरय। अरे भई गे चुपा, नरियर ला फोड़ गा तैं, हाँ? हाँ। अपनेच म उलझे हवव। चल नरियर ला फोड़, तहन पूजा प्रतिष्ठा ल करा तुमन ह। हमर छत्तीसगढ़ के पहला तिहार कतना परंपरा से करे ला पड़थे सब चीज ला। तुमन का जानहू, अपनेच म उलझे हवव, कतका टाइम होगे देखत हंव। तोरे मुंडी फोड़ दी दाई, ऊ थोकन तीर लगाती फोड़ ना। मैं तो फोड़त हंव, वो दे वो। यहाँ दे फूटा तो नहीं, वहाँ दे। ले चल, अब पूजा ल करबो, चला संघरा। हाँ। लान थारी ला, उठ वो। ए पर बने सीख ले रहा। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। जय छत्तीसगढ़ माता। बढ़िया हर बार फसल देहस, अइसने एहू बार देबे, कुछु कीड़ा मकोड़ा झन होवय, बढ़िया बढ़िया धान पान होवय दई। हाँ, जय रापा देवता, जय हंसिया देवता, जय कुदारी देवता, जय। सबकी जय। एका जय बुलात हस? हैं? काय हो, बने जय बुलावत हंव, तेनो म तोला दिक्कत होवत, त काय करंव ले बता? ओइसने जय बुलाथे। तव? तव कइसे? नहीं, मैं ओतना बेर आईना लाने हंव, तेनो म तोला दिक्कत होवत रहिस हे बे। अब अभी जय देवता माता, मतलब जय रापा देवता के कहत हंव, तेमा तोला दिक्कत हो सब चीज म। हाँ, ठीक हे ना, ठीक हे। जब अउ कोनो सुनही अउ हाँसही ना तोर ऊपर, तब तोला समझ आही। मैं समझात हंव बहिनी, छोटे कस मान के ना, त तोला समझ नहीं आवत हे। मार आईना धर के लानी। लेड़वी हे, लेड़वी पूरा। हेवय पूरा। तैं ना, चुपचाप पूजा कर। चिल्लात काबर हस? बोल दर्पण देवता की जय। कहि ना। चुप आ। आ पूजा ल कर। हाँ, चल। जय छत्तीसगढ़ माता। जय। पापड़ ले। बढ़िया से मार ले दाई। चला पूजा प्रतिष्ठा। सुन ना भौजी। हाँ। मोला एक्स्ट्रा चीला दे देबे ना। ए लेड़ही ह नी जाने मोला कतका टाइम के भूख लगत रहिस हवय। नहीं, त तैं एक्स्ट्रा चीला ला इही साल खाबे कि हर साल के खावत हस? त जानत हंव तैं खाथस तेला। तोर बर एक्स्ट्रा बना के रखे हंव, हक्कन के खाबे। चल। अब चल या तहूँ ह। अउ तोर दर्पण के पूजा ला कर लेबे। अउ रुक, रुक। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। आपो मन बर चीला रखे हवन। अउ हाँ, छत्तीसगढ़ के पहली तिहार हरेली के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई। अभी तो आप मन ह मनावत होहू, अउ अच्छा से पूजा करहा हमर मन के एसो के पहली तिहार हरेली के, अउ हमरो बर चीला ला रखहू, कइसे राम प्यारी? हाँ। हाँ। त जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन आप मन ला नेक्स्ट वीडियो में। अउ छोटे मोटे गलती होही संगवारी हो, त ओला माफ करहू। राम राम।